गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थं जम्बुफल चारुभक्षणम् उमासुतशोकविनाशकारकं लंबोदराय सकलाय जगद्धीताय। महाशिवरात्रि व्रत कथा। नमस्ते हे शिव शंकर, नमस्ते देव महेश्वर, नमस्ते देव पशुपति, नमस्ते प्रबोधाधिपति, नमस्ते शशांक शेखर, नमस्ते सुड़ीन ईश्वर, नमस्ते हे शंभु गिरीश, नमस्ते देव कृतिवास, नमस्ते हे चंद्रशेखर, नमस्ते विरूपाक्षहर, नमस्ते उग्र वामदेव, नमस्ते प्रभु महादेव, नमस्ते व्योमकेश भीम, नमस्ते देव त्रिलोचन, नमस्ते रुद्र गंगाधर, नमस्ते प्रभु विश्वम्भर, नमस्ते देव उमापति, नमस्ते त्र्यंबक धुर्जटी, नमस्ते भुजंग धारण, नमस्ते देव पंचानन, कृपा करंतु हे देवेश, लेखिबि शिवरात्रि व्रत, तुम्हर महात्म्य सकल शिव स्मरण जेउ फल, लिखिबा पाई इच्छा करी शरण गली त्रिपुरारी, शिवरात्रिर कथा मान एबे मु करूछि वर्णन, फाल्गुन कृष्ण पक्ष तिथि नाम वटई चतुर्दशी, जागर व्रत जे करंती शिवंक भुवने बसंती, नैमिषारण्ये मुनिगण करंती यज्ञ अनुष्ठान, धर्मालोचना करुथांती सनत कुमार महाऋषि, पहुंचिले जे सही स्थाने देखी आनंद मुनिगणे, आनंदे प्रणिपात कले विधि सुतंकु निवेदिले, আজি आम्भर महाभाग्य जीवने होइछि उदय, शिवंक अपूर्व महिमा करुथिलु जे आलोचना, कृपा बहिण आम्भठार शिवंक महात्म्य सकल, कहंतु शुणिबाकु इच्छा सदये कहंतु से कथा, सनत कुमार कहंती शुण हे सर्व मुनि ऋषि, कहिबि शिवंक चरित व्रत मध्यरे श्रेष्ठ व्रत, दिने कैलास पर्वतरे पार्वती पुछंती ईश्वरे, हे प्रभु देव नीलकंठ इच्छा मो होइछि जाग्रत, जानिबा पाई श्रेष्ठ व्रत कुहंतु सविशेष तथ्य, कहंती प्रभु पंचानन शुण हे प्रिय देई मन, मो श्रेष्ठ व्रत मध्य सार शिवरात्रि जे तार नाम तार, जागर व्रत जे कहंती फाल्गुन चतुर्दशी तिथि, कृष्ण पक्षरे एही व्रत जे करे रखी भक्ति चित, समस्त कष्ट मुक्ति पाए वांछित फल प्राप्ति हुए, ताहार विधि जे विधान कहूछि पालन नियम, उपवासरे जे मुजन करई से व्रत पालन, रात्रे रहीण उजागर शिवंक निकटे जागर, घृतर दीप पूर्ण करी जालई दिवस सर्वरी, शिवंक नामरे कीर्तन करई स्तव स्तुति गान, नमः शिवाय पंचाक्षर शिवंक महामंत्रे सार, नमर्थ पृथ्वी ओ ब्रह्म मोर्थ विष्णु बोली जान, सी अर्थ अग्नि आउ रुद्र बा अर्थ वायु सदाशिव, यो अर्थ आकाश ओ जीव बुझाए पुणी महादेव, लिंग जे भक्तिर प्रतीक शक्तिर प्रतीक, शास्त्र रे होइछि वर्णित, सोमवार ओ चतुर्दशी शिवंक वटे प्रिय तिथि, से सबु मध्य सर्वश्रेष्ठ अटई शिवरात्रि व्रत, नाम जे महाशिवरात्रि संपूर्ण शिवंक पूजाटी, चारिटी प्रहर रात्रिर ए कथा मन हेतु कर, प्रति प्रहरे अर्घ्य दान शिवंको करिब प्रदान, प्रति प्रहरे पंचामृत सिंचिब शिवंकर गात्र, धातुरा गईश मंदार अर्क सहित कनिहर,
किया केतकी नागेश्वर चंपा पुष्प बेल पतर शिवंक शिरे चढ़ाइब ओम नमः शिवाय कहिब से महा शिवरात्रि दिन प्रथम प्रहरी जे जन ढालई दुग्ध शिव परे ता पुण्य कहिले न सरे द्वितीय प्रहर दहिरे शिवंकु स्नान कराइले सपरिवार पाप क्षय अंते मुक्ति जे निश्चय तृतीय प्रहर होइले शिवंकु घुते स्नान कले कोटि पुण्यर फल मिले अंते चलई शिवपुरे श्रेष्ठ बा चतुर्थ प्रहर शेष बा चतुर्थ प्रहर महु सहित मिष्ट फल शिवंक शिरे चढ़ाइब निश्चय मोक्ष लाभ हेब प्रभात होइन उठिन स्नानादि कर्म कुसारिण ब्राह्मणे देव धन वस्त्र होइबे से जेबे सन्तुष्ट ए रूपे महाशिवरात्रि ଯେଉଁ ଭକତ ପାଳିଥାନ୍ତି ଭକ୍ତିରେ ପୂଜା ତପ ଜପ କରିଲେ ସଦାଶିବ ତୋଷ ହେଲେ ଦୁର୍ଗତି ନାଶ କରି ଦିଅନ୍ତି ସୌଭାଗ୍ୟ ଓ ସିରି ବ୍ରତର ପୁଣ୍ୟ ଫଳ ମାନ ମିଳଇନ୍ତି ଶିବ ଧାମ ଶିବଙ୍କ ଅପାର ମହିମା ଶୁଣ କଥା ଏ ମହାତ୍ମା ସତ୍ୟ ଯୁଗର ଏହି ଗାଥା ଏକଇ ସବରର କଥା ସବର ରୁହୁରୁଦ୍ରୁମନା ଦ୍ରୁହ ନାମେ রহই ঘোর নিকাঞ্চনে সবর রুহুদ্রোহ নামে রহি ঘোর নিকাঞ্চনে নিষ্ঠুর বলশালী অতি ক্রূর স্বভাব ন ছাড়েটি ভারি যা পুত্র কন্যা সহ রহই বনে রুদ্র রুহ মৃগ সহিত বন্য জীব প্রতিটি দিন কলে বধ জন্তুଙ୍କୁ মারি ঘোর বন কুটুম্ব পোষে প্রতিদিন बाल्यकालरू जीव मारी अर्जिला पाप दुराचारी ता पिता माता दुहे जाको आसिले सबर निकट कहिले आम्हे क्षुदा तुर दिदिन नाही जे आहार खाइबा पाई जे आसिलु क्षुद संभाली न पारिलु शुणिन रुद्र द्रुह गला घोर बनरे प्रवेशिला शिकार पाई धनु धरी बुलई जंतु अनुसरी सकाळु संध्या होई गला सबर किछि न पाइला चिंता करई मन दुखे पिता माता ओ पत्नी साथे पुत्र कन्या मो उपवास रहीण पाउथिबे कष्ट जेपरि हेउ जल घाटे जगिबी शिकार निमंते निश्चय मु शिकार करिबी सभिंक क्षुध निवारिबी एपरि मन मध्ये भाली जल घाटकु गला चली पत्र ठेलारे पानी नेला पीवा निमंते रखिला निकटे थिला एक वृक्ष चढ़ी बसिला करी लक्ष्य दैव जोगरे सही दिन शिवरात्रि जागर जान जो वृक्ष रे चढ़ी थिला से बिल्व वृक्ष गोटी थिला पोखरी घाट लक्ष्य तार हाथ रे धनी धनुसर एक लय चाही थाई रात्रि जे घड़ी हुई एकई मृग तृषातुर होई मिलिला घाट स्थल एबेले धनुरे सबर सर जोखिला तरबर वृक्ष पत्र जे भांगी गला जल भी अल्प ढाली गला शिवलिंग से वृक्ष तुले मूले रही जे थिला आड़ू आले जल सहित बेल पत्र पड़िला शिवंकर गात्र जागर प्रथम पहर पूजाइल पाइले देवहर सबर कला पाप मान किंचित होइला मोचन पत्र पड़िबा सबदरे मृग चाहिला चारिआड़े देखिला सबर व्यवहार मन चिंतिला महेश्वर हे प्रभु प्राण रक्षा कर मिनती मोर घेना कर मृग कहि रे सबर किंपाई मारिबु तुसर व्याध कहि मृग शुण क्षुधार्त मोर परिजन उपवास रे सर्वे छंती तो मांस खाई हेबे तृप्ति मृग कहि हे सबर यज्ञादि कर्मे मांस मोर लागई अन्य कर्मे नाही पाप करुछु तो कि पाई जदि तोहर परिजन खाई होइबे तोष मन पशु जन्मरु मुक्ति हेबी तो उपकारे स्वर्ग जीवी से पाई सोचना मो नाही एक मिनती करे मुहि
घरे मो प्रति प्राणी नारी अछंती पुत्र कन्या मोरी ताहांकु कही मु आसीबी विदाय मागिण फेरिबी ए सत्य वचन मोहर सत्य करुछि मो त्रिवार फेरिबी निश्चय तो पास से बेले मारिबु नियत जेबे नो आसीबी तो पास जम जे दंडीबे अवश्य शुणी मृगर सत्य कथा सबर मने कला चिंता कहिला सत्य कलु जेबे घर तू जाओ तु ही एबे कुटुंबे कही तू आसीबू तो वाक्य तू रक्षा करिबू पानी पीण मृग फेरे सबर बसे बिलो ढाले अपेक्षा करिला मृग को रात्रि गड़िला द्वितीय को मृगर पत्नी से मृगुणी मृग को खोजी आसे पुणी मृग स्वामी को न देखिला अत्यंत विरस होइला पोखरी घाटरे मिलिला निर्मल जल पान कला मृगुणी देखी से सबरा धनुरे चढ़ाइला सर से बेले जल गला होली केतेक जल गला पड़ी डालरू केते बेल पत्र पड़िला शिवंकर गात्र किछि जे जल ढाली थिला शिवंक लिंगरे पड़िला द्वितीय प्रहरर पूजा न जानी व्याध कला सेवा आउ जेतेक पाप थिला सेथिरु अधे दूर हेला व्याध को देखिला मृगुणी कहि शुण मोर वाणी मुहि निरीह स्त्री जाति दोष मो नाही किछि एथि पति को खोजिबा निमित्त आसिरी आई स्थान कुत परे मो पुत्र कन्या दुई घरे मो पुत्र कन्या दुई आकुळे थिबे मते चाही मते न मारी छाड़ी दिह पुत्र कन्या को करी स्नेह स्वामी को पासे रखाइन आसीबी निश्चय ए स्थान सबर कहे हेतु बाई हेलु बाई तोते मु केभे न छाड़ई तोते मारिले मो कुटुंब खाइण होइबे आनंद मृगुणी कहि हे सबर कुटुंब प्रति चिंता तोरो से परी मोहर कुटुंब प्रभोदी आसीबी मुआज जेब मु तोते भंडी देवी हो न करे पड़ी घंटी हेबी निंदा करिबे पशुकुल पापिनी होई चिरकाल कृमि कीटरे जन्म नेबी कदापि असत्य नहिबी सबर भावे केते सत कहुछि परखिबा तात कहे तो प्रतीक्षा करिली तो वाक्य तुही रक्षा करी कुटुंब मानंकु संखोली हो आठाकू आसीबु तू फेरी मृगुणी आनंदे गृहकू फेरिला संतान पाखकू राते तृतीय पहर प्रवेश होइला सधीर व्याध बसिला अपेक्षारे से वृक्षर उपरे पिता माता न देखिण पुत्र भावई मने मन कि असुविधा उपजिला बाकी से भग्नी को कहिला डाकी से भग्नी को कहिला रहिबु तुही एही स्थाने मुहि जाउछि एकावने पिता माता को खोजी करी आसीबी संग तोरे धरी एतेक कही बने गला अनेके खोजा खोजी कला केउठी देखा न पाइला पोखरी कूलरे मिलिला जल देखिण पेट भरी पीला मन तोष करी देखी शिशुर जल पान मारिण सबर आनंदित मन मने भावई शिशु मृग मारिण नेबी गृहे आग कोल मांस जे स्वादिष्ट खाइले सर्वे हेबे तुष्ट एति बिचारी गछ डाले दृढ़ भावरे बसिबारे हलिला डाल पत्र किछि पड़ई वृक्ष पत्र झड़ी पड़िला शिव लिंग परे डाल हलंते जल झरे चहली जल जे पड़िला शिवंक लिंगे से मिसिला तृतीय प्रहरर पूजा पाइले प्रभुदेव राजा मृग शावक शब्द शुणी देखिला व्याध डाले पुणी भୟରେ डाकिला शंकर ए व्याध ठारू रक्षा करो मनरे साहस बांधिला शिवं को हृदय जपिला व्याध मुख को ना इण ओलप हसीण कहिला आरे नराधम अति मूर्खरे तुही गण्य मनीष जन्म तू पाइलु जीव मारिण पाप कलु तोहर
ପାପ ଭାରାବତୀ ଅନ୍ତେ ପାଇବୁ ନର୍କ ଗତି। ମୋତେ ମାରିଲେ ପାପ ତୋର ହୋଇବ ଅତି ଗୁରୁ ତୋର, କାହିଁକି ଏ ଧର୍ମ ତୋର ପାପ କାର୍ଯ୍ୟକୁ ନାହିଁ ଡର। ବ୍ୟାଧ କହି ତୁହିଁ ମତେ ନ ଶୁଣା ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ ଯେତେ, ତୋ ମାଂସ ନେବି ଯିବି ଘରେ ଖାଇବ ମୋର ପରିବାରେ। ବ୍ୟାଧର ଦୃଢ଼ କଥା ଶୁଣି ମୃଗ ଶିଶୁଟି କହେ ପୁଣି, କେତେ ସମୟ ପାଇଁ ଦୟା କର ତୁ ନ ହୁଅ ନିର୍ଦୟା। ଘରେ ମୋ ଭଉଣୀଟି ଅଛି ଅତି ହି ସ୍ନେହ ମୋର ପ୍ରତି, ମୋ ପିତା ମାତା ବୃଦ୍ଧ ବୃଦ୍ଧା କିଏ କହିବ ତାଙ୍କ ସେବା। ପିତା ମାତାଙ୍କୁ ଖୋଜିବାକୁ ଆସିଲି ମୁହିଁ ଯେ ଏଠାକୁ, ଭଉଣୀଟିକୁ ଗେହ୍ଲା କରି ପିତା ମାତାଙ୍କୁ ବୋଧ କରି ନିଶ୍ଚୟ ଫେରିବି ତୋ ପାଶେ। ସତ୍ୟ କରୁଛି ତୋ ସମ୍ମୁଖେ ସତ୍ୟରେ ଧର୍ମର ବିଜୟ, ହୋଇଛି ସଦା କାଳେ ଜୟ। ବିଶ୍ୱାସ ମୂଳେ ଏ ଜଗତ ହେଉଛି ପରାତ ଜାତ, ଏଣୁ ତୁ ଅବିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ ଗୃହକୁ ଯିବି ମୁଁ ସତ୍ୱର। ପ୍ରବୋଧି ପିତା ମାତା ଭଗ୍ନୀ ଫେରିବି ତୋ ସମୀପେ ପୁଣି, ଶୁଣି ସବର ଚିନ୍ତା କଲା ମୃଗ ଶିଶୁକୁ ସେ କହିଲା, ଯେଣୁ ତୁ କଲୁ ସତ୍ୟ ବାକ୍ୟ ପରୀକ୍ଷା କରିବି ନିଶ୍ଚିତ। ଏବେ ତୁ ଯାଅ ନିଜ ଘର ଶଙ୍ଖୁଲି ଆସିବି ଏଠାର, ଅପେକ୍ଷା କରି ବୃକ୍ଷ ଡାଲେ ବସିଲା ତୋର ପ୍ରତୀକ୍ଷାରେ। ମୃଗ ଶିଶୁଟି ତରବରେ ଫେରୋଇ ଗୃହେ ଚିନ୍ତା ଭରେ, ବ୍ୟାଧ ବସିଛି ବୃକ୍ଷ ପରେ ହୋଇଲା ଚତୁର୍ଥ ପ୍ରହର। ବ୍ୟାଧ ବସିଛି ବୃକ୍ଷ ପର, ମୃଗର କନ୍ୟା ଥିଲା ଘରେ ଚାହିଁ ସେ ଅତି ଆତୁରେ, କାହାକୁ ଦେଖି ନ ପାରିଲା ଆକୁଲେ ଘରୁ ବାହାରିଲା ସଭିଙ୍କୁ ଖୋଜିବାର ପାଇଁ। ଗୃହରୁ ବାହାର ହୁଅଇ ଖୋଜଇ ଗହନ ବନରେ, ନ ପାଇ ଅତି ଶଙ୍କା ଭରି ଚୌଦିଗେ ଖୋଜି ନ ପାଇଲା। ପୋଖରୀ କୂଳରେ ମିଳିଲା ନିର୍ମଳ ଜଳ ଦେଖି କରି, ପିଇଲା ମନ ତୋଷ କରି ବୁଲି ଚାହିଁଲା ଉପରକୁ। ବ୍ୟାଧ କରିଛି ଲକ୍ଷ୍ୟ ତାକୁ ଦେଖି ସେ ଭୟରେ କାତର, ମନେ ଚିନ୍ତଇ ବିଶ୍ୱମ୍ବର। ବ୍ୟାଧ ଧନୁରେ ଗୁଣ ଦେଲା ଏବେଲେ ଜଳ ଢାଲି ଗଲା, ଡାଲରୁ ପତ୍ର ଛିଡ଼ି ଗଲା ଶିବଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିଲା। ପତ୍ରରୁ ଜଳ ଯେ ପଡ଼ିଲା ଶିବଙ୍କ ଶିରରେ ଲାଗିଲା, ପୂଜା ତ ତୁର୍ଥ ପ୍ରହରର ପାଇ ସନ୍ତୋଷ ମହେଶ୍ୱର। ସବର ଥିଲା ଉପବାସ ଉଜାଗରରେ ନିଶି ଶେଷ, ସମସ୍ତ ପାପ ନାଶ ଗଲା ତା ଜାଣତେ ପୁଣ୍ୟ ହେଲା। ଏଣେ ମୃଗ ଯେ ଚିନ୍ତା ଭରେ ପ୍ରବେଶ ହେଲା ନିଜ ଘରେ, ଦେଖିଲା ଗୃହ ଗୋଟେ ଶୂନ୍ୟ ନାହାନ୍ତି ତାର ପରିଜନ। ଅନେକ ଚିନ୍ତା ସେହି କରି ଅପେକ୍ଷା କଳା ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି, ରାତି ଦ୍ୱିପହର ଶେଷରେ ମୃଗୁଣୀ ପହଞ୍ଚିଲା ଘରେ। ମୃଗ ପଚାରେ କେଉଁଠାରେ ଥିଲୁ ଆସିଲୁ ଏବେ ଘରେ, ପୁତ୍ର ଓ କନ୍ୟା କେଣେ ଗଲେ ମନେ ମୁଁ ଶଙ୍କା ଭରି ଦେଲେ। ମୃଗୁଣୀ କହିଲା ବଚନ ତୁମ୍ଭର ଫେରିବା ସମୟ, ଗତ ହେବାରୁ ଚିନ୍ତା କଲି ଖୋଜିବା ନିମନ୍ତେ ମୁଁ ଗଲି। ପୁତ୍ର କନ୍ୟାଙ୍କୁ କହି ଗଲି ସମସ୍ତ ସ୍ଥାନରେ ଖୋଜିଲି, ମୋ ଦୁଇ ସନ୍ତାନ ନାହାନ୍ତି ମନେ ଉପୁଜେ ମୋର ଭୀତି। ଅପେକ୍ଷା କରି ପତି ପତ୍ନୀ କାଟନ୍ତି ଚିନ୍ତା ଭରେ ରାତ୍ରି, ଶେଷ ଯେ ତୃତୀୟ ପ୍ରହର ଗୃହେ ପଶଇ ପୁତ୍ର ତାର। ଦେଖିଣ ପିତା ମାତା ଦୁଇ କହନ୍ତି ଭଗ୍ନୀ ତୋର କାହିଁ, ପୁତ୍ର କହି ମୁଁ ଦୁହିଁଙ୍କୁ ଖୋଜିବା ନିମନ୍ତେ ବନକୁ। ଭଗ୍ନୀକୁ କହି ଯାଇଥିଲି ଅନେକ ସ୍ଥାନ ମୁଁ ଖୋଜିଲି, ଭଉଣୀ ଗଲା କେଉଁ ଆଡ଼େ ନ ପାଇ ଫେରିବାର ବେଲେ। ବ୍ୟାଧର ହାବୁଡ଼େ ପଡ଼ିଲି ତା ପାଶେ ସତ୍ୟବଦ୍ଧ ହେଲି, ପିତା ଓ ମାତା ଓ ଭଉଣୀଙ୍କୁ ବୁଝାଇ ଯିବି ମୁଁ ସେଠାକୁ। ତୁମକୁ କହିବାର ପାଇଁ ଆସିଲି ଯିବି ବେଗ ହୋଇ, ପୁତ୍ରର କଥା ଶୁଣି ମାତା କହିଲେ ଶୁଣ ମୋର କଥା। ବ୍ୟାଧେ ପାଶେ ମୁଁ ସତ୍ୟ କଲି ନିଶ୍ଚୟ ଫେରିବି କହିଲି। ମୃଗୁଣୀ କଥା ମୃଗ ଶୁଣି କହି ଶୁଣ ଲୋ କାହାଣୀ, ମୁହିଁ ପ୍ରଥମ ପ୍ରହରରେ ଥିଲି ଯେ ବ୍ୟାଧ ନିକଟରେ। ପୁଅ ଝିକ କୁଟୁମ୍ବ ପାଶ ରଖି ମୁଁ ଯିବି ବ୍ୟାଧ ପାଶ, ସତ୍ୟ କରିଛି ନିଶ୍ଚୟ ଯିବି କାହାକୁ ଆଉ ନ ଦେଖିବି। ତ୍ରିବାର ସତ୍ୟ ମୁହିଁ କଲି ସତ୍ୟ ଭଗ୍ନ ଯେ ହେବି ନାହିଁ,
যদি ন ଯିବି ବ୍ୟାଧ ପାଶ ନର୍କେ ହୋଇବ ମୋର ବାସ ବ୍ୟାଧର ହୋଇବି ଆହାର ସତ୍ୟ କହିଛି ନିରାଧାର ଏତ କହି କହି ସେହି ମୃଗ ଯିବାକୁ ବାହାରିଲା ବେଗ ତା ଦେଖି ମୃଗୁଣୀ କହି ମୁଁ କିମ୍ପା ରହିବି ଏଠାଇ ମୁହିଁ ଯେ ଯିବି ତୁମ ସାଥେ ଚଲିବି ମୁହିଁ ସତ୍ୟ ପଥେ ପୁତ୍ର କହି ଏକା ହୋଇ କିମ୍ପାଇ ରହିବି ଏଠାଇ କେହି କାହାକୁ ନ ଛାଡ଼ନ୍ତି ତିନି ହେ ବନେ ବାହାରନ୍ତି ଏଣେ ସେ ମୃଗୁଣୀର ଝିଅ କହି ବ୍ୟାଧ ଅହୁଅ ମୁଁ କ୍ଷୁଦ୍ର ଶିଶୁ ମୋତେ ହତ କରିଲେ ନ ପୁରିବ ପେଟ ଅଧର୍ମ ଆଉ କର ନାହିଁ ଶିଶୁ ହତ୍ୟାରେ ପାପ ତୁହିଁ ଯମପୁରରେ ପ୍ରବେଶିବୁ ନରକ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗିବୁ ଛାଡ଼ ଏ ପାପ କର୍ମ ମାନ ସତ୍ୟ ପଥରେ ଦିଅ ମନ ବ୍ୟାଧ କହି ତୋର ମାଂସ ଖାଇଲେ କୁଟୁମ୍ବ ସନ୍ତୁଷ୍ଟ ଏବେ गे ମୃଗ ଓ ମୃଗୁଣୀ ସଙ୍ଗତେ ଶିଶୁପୁତ୍ର ଘେନି ମିଳିଲେ ବ୍ୟାଧର ନିକଟେ ପୁତ୍ରୀଙ୍କୁ ଦେଖି ଜଳ ଘାଟେ ସଭିଏ ଆକୁଳ ହୋଇଲେ ବ୍ୟାଧକୁ ଅନାଇ କହିଲେ ମୃଗ କହି ରେ ସବର ମୋତେ ଆଗତୁ ବଧ କର ମୋ ପରିବାରର ମରଣ ଆଗେ ହେବ ଯେ କଷଣ ମୃଗୁଣୀ କହି ବଚନ ଅସହ୍ୟ ବିଧବା କଷଣ ମୋତେ ମାରିଣ ମାଂସ ନିଅ ସ୍ୱାମୀ ସନ୍ତାନେ ଛାଡ଼ି ଦିଅ ପିତା ମାତାଙ୍କ ଏହି କଥା ଶୁଣି ସୁଶୀଙ୍କ ମନ ବ୍ୟଥା କହନ୍ତି ଦୁହେଁ ଆଗ ହୋଇ ଅନାଥ ହେବା କାହିଁ ପାଇଁ ଆମ ଦୁହିଁଙ୍କୁ ଏଗେ ମାର ହୋଇଣ ପୁଣି ଭାଇ ମୋର ରହିବ ବଂଶ ଯେ ଆମ୍ଭର ଦେଲୁ ସମର୍ପିଏ ଶରୀର ଏବେ ପୁରାଅ ମନୋରଥ ଚିନ୍ତା ନ କରି ପେଶ ଅସ୍ତ୍ର ଚାରି ପ୍ରହର ଶିବ ପୂଜା ନ ଜାଣି ବ୍ୟାଧ କଲା ପୂଜା ସମସ୍ତେ ପାପ କ୍ଷୟ ଗଲା ସଦ୍ବୁଦ୍ଧି ଉଦୟ ହୋଇଲା ଶୁଣି ସବର ବିଚାର ସତ୍ୟରେ ସର୍ବେ ଦୃଢ଼ ଥାଇ ମିଳିଲେ ମୋହର ନିକଟେ ବିନାଶ ହୋଇବା ନିମନ୍ତେ ସାମାନ୍ୟ ପଶୁ ସତ୍ୟନିଷ୍ଠ ମନୁଷ୍ୟ ହୋଇ ମୁଁ ନିକୃଷ୍ଟ ଧିକ ମୋ ମନୁଷ୍ୟ ଜନମ କରିଛି ବହୁ ପାପ କର୍ମ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ମୁଁ ଆଚରିବି ଅଧର୍ମ କାମକୁ ଛାଡ଼ିବି ଜୀବନ ଥିବା ଯାଏ ମୋର କରିବି ନାହିଁ ମୁଁ ଶିକାର କହି ବ୍ୟାଧ ଯେ ମୃଗକୁ ସମସ୍ତେ ଯାଅ ହେ ଘରକୁ କରିଲି ମୁତ୍ରିବାର ସତ୍ୟ ଚାଲିବି ମୁହିଁ ସତ୍ୟ ପଥ ଏବେଲେ ଦେବବ୍ରତ ହର ଏବେଲେ ଦେବ ଦେବହର ଉଭା ହୋଇଲେ ସେହି ଠାର ପ୍ରସନ୍ନେ କହନ୍ତି ସବର ପୂଜିଲୁ ରହି ଉଜାଗର ଚାରି ପ୍ରହରେ ପୂଜା ଦେଲୁ ମୋତେ ତୁ ସନ୍ତୋଷ କରିଲୁ ବୃକ୍ଷର ମୂଳେ ମୁହିଁ ଥିଲି ତୋ ପୂଜା ମୁହିଁ ଯେ ପାଇଲି ଦେଖ ତୁ ବିଲ୍ବ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ପତ୍ର କାଢ଼ିବୁ ଭକ୍ତି ଭରେ ଦେଖିବୁ ଲିଙ୍ଗ ସେହି ସ୍ଥାନ ପୂଜା କରିବୁ ପ୍ରତିଦିନ ମାଗ ତ ଇଚ୍ଛାରେ ତୁ ବର ନିଶ୍ଚୟ ଦେବି ମୋ ସତ୍ପର ଶିବଙ୍କ ବାକ୍ୟ ସେ ସବର କହି ହେ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଚର୍ମ ଚକ୍ଷୁରେ ଦର୍ଶନ ଦେଳ ଏ ପାପିଷ୍ଠ ନୟନ ଆଜି ମୁଁ ମୁହିଁ ନିସ୍ତରିଲି ହେ ଶିବ ଶମ୍ଭୁ করে অলি সদা সর্বদা দর্শন পাউথিবি মু অকিঞ্চন বর মাগিবা জানে ନାହିଁ ইচ্ছারে বর দিও সাই সবর মুখু ଏହା শুনি অতি সন্তোষে সুল পানি কহନ୍ତି হইলি প্রসন্ন পূজয়ে লিঙ্গ প্রতিদিন অচল পর্বত এ স্থান হইব বহু ভিল্ব গ্রাম রাজ্য হইণ এই স্থানে পূজা করিবু প্রতিদিনে রাজা হইণ এই স্থানে পূজা করিবু প্রতিদিনে তো পুত্র পুত্র কলন্তরে মো ভক্ত হেবে নিরন্তরে আজিঠু লিঙ্গ ব্যাধেশ্বর নামরে পূজা তুহি করো তু নাম হইব গুহক হইব অত্যন্ত ধার্মিক আনন্দে পূজা পাউছিবু অনেক বর্ষ রাজা হেবু সং শ্রী বিষ্ণু জন্ম নেবে শ্রীরাম বনকু আসিবে তোহর সে হইবে মিত্র রাম দর্শনে হেবু মুখ্য চারি মৃগ যে দেখুଥିଲେ শিবଙ୍କ পୟରେ পড়িলে অতি বিনয় হইণ কহନ୍ତି আহে ত্রিলোচন
ए पशु जन्मर उद्धार कहती आहे त्रिलोचन ए पशु जन्मर उद्धार सेवक कर चिरकाल प्रसन्न सुल पाणी हेले चारिଙ୍କୁ मोक्ष गति देले देव विमान आरोहीण पाइले शिवपुरे स्थान ओ शिव हईले अंतर्हित गुहक होई कृतकृत स्थापिला पुरपल्ली ग्राम सेठारे हईला राजन अनेक काल पूजा कला से राज्य सुखी सर्व प्रजा त्रेतया जुगे प्रभु राम दिन को आसिले से स्थान देखि से भिलवनर नारी तृषार्थ निकट एमिली पुणी गुहक से स्थान रे प्रवेश हईला अवधि देखिला पूर्ण रूपे ब्रह्म स्वयं श्री विष्णु जे श्रीराम भक्ति रे पादरे पड़िला आनंदे जल पियाइला श्रीराम संतोष होइले मित्रे जे होइला कहिले विनय गुहक बोलई तुम्हें जे प्रभु कृत्य मुहि तुम्हर संगे केहू सरी दियो हे सदा कृपा बारी श्रीराम कहती वचन तुही मो हर मित्र जान आज दुहिंको आत्मा एक चिंता न कर हे गुहक विदाय देले प्रभु राम गुहक लोतक नयन बाहुड़ी निज पुरी गला अंते से बैकुंठे बसिला कहती सोन तो कुमार हे ऋषि गण चिंता करो शिवं को अपार करुणा जागर व्रतर महिमा शिवं को महिमा वंदंत आनंदे बोले उमाकांत जे जन शिव कथा शुणे से जाए कैलास भुवने शिवं को पादे रहु मन करंतु सकल कल्याण जय जय हे विरूपाक्ष तुम्भर पादे मोर माथ ए महाशिवरात्रि व्रत जागर नाम रे विख्यात एठारे होइला संपूर्ण प्रफुल्ल मागई शरण मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनार्थ जीवनम यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे।